నెల్లూరు జిల్లా గూడూరు పట్టణంలో భీష్మ ఏకాదశి పూజలు అత్యంత వైభవంగా జరిగాయి. భీష్మ ఏకాదశి సందర్భంగా గూడూరు పట్టణంలోని కరణాల వీధిలో వెలసిన శ్రీ చెన్నకేశ్వర స్వామి దేవాలయం, అలగనాథ స్వామి దేవాలయం, రాజా వీధిలో ఉన్న శ్రీ ప్రసన్న వెంకటేశ్వర స్వామి దేవాలయంలో స్వామి అమ్మవార్లను విశేషంగా అలంకరించి ప్రత్యేక పూజలు చేశారు. తులసి పూజ వైభవంగా జరిగింది. మహిళా భక్తులు 24 గంటల పాటు విష్ణు సహస్రనామ పారాయణం చేశారు. ఈ పూజా కార్యక్రమాల్లో భక్తులు అధిక సంఖ్యలో పాల్గొని స్వామి అమ్మవార్లను దర్శించుకుని తీర్థ ప్రసాదాలు స్వీకరించారు. स्वस्ति चांद्रमाण प्रभाषित संवत्सराणां मध्ये स्वस्ति विश्वावसुनाम संवत्सरे उत्तरायण ओम सतांगतये नमः ओम अनिरुद्धाय नमः ओम सुरानंदाय नमः ओम गोविंदाभ्यः पाद्यं समर्पयामि आभावाजस्य प्रसवो जगम्यादाद्यावा पृथ्वी विश्वशंभो अर्घ्यं समर्पयामि शन्नो देवी रविष्टया मोमसस्तस्य वाजे तेनः उषतीर् मात्रः तस्मारङ्गभागो शिक्षया जिन्वदा मंत्रस्नानं समर्पयामि अभिवस्त्रा सुवसनान् यरुषावधेनो सुदगा पूयमशामृतो देवसोमः सूत्रवती व्यासैत श्री विश्वक्सेनाय नमः यज्ञोपवीतमित्रोपवीतं यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्य सहजं पुरस्तात् धूपं समर्पयामि मे धूपा सुरभिनो दिव्यधूपा दिवास्ताः पितृगुणो शग्गुस्य पशुर्मे गोपाय त्रिपादो यातः चक्षुसूर्यो जायत सेनानाथाय विद्महे विश्वक्सेनाय धीमहि तन्नः शान्त प्रचोदयात् सूत्रवती व्यासे संकर्षणाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम अनिरुद्धाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम अधोक्षजाय नमः जनार्दनाय नमः ओम उपेन्द्राय नमः ओम हरे नमः ओम श्री कृष्णाय नमः ओम श्रीमते नमः ओम देवदेवाय नमः ओम वृषाकपे नमः ओम दामोदराय नमः ओम दीनबन्धवे नमः ओम कृष्णाय नमः ओम कैलापहाय नमः ओम कौस्तुभोद्भासोरस्काय नमः ओम नरः ओम स्वामिने नमः ओम वैकुंठाय नमः ओम विश्वतोमुखाय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम अप्रमेयात्मने नमः ओम सहस्रशीर्षे नमः ओम पुरुषाय नमः ओम सहस्राक्षाय नमः ओम सहस्रपादे नमः ओम सर्वनेत्रे नमः ओम जनार्दिने नमः ओम जानकी वल्लभाय नमः ओम देवाय नमः ओम जयरूपाय नमः प्रजावाहनाय नमः ओम विष्णुस्रवसे नमः ओम माधवाय नमः ओम मधुरानाथाय नमः ओम मुकुंदाय नमः ओम उपेन्द्राय नमः ओम रुक्मिणीपते नमः ओम सर्वदेवमयाय नमः ओम श्रीशाय नमः ओम जनार्दनाय नमः ओम यशोदातनयाय नमः ओम योगिने नमः ओम योगशास्त्रपरायणाय नमः ओम रुद्रात्मकाय नमः ओम रुद्रमूर्तये नमः ओम राघवाय नमः ओम मधुसूदनाय नमः ओम गोविंदाय नमः ओम कीर्तिवादिनाय नमः ओम वरेण्याय नमः ओम नरदाय नमः ओम गोत्रे नमः ओम आनंदाय नमः ओम वसुदेवजाय नमः ओम हिरण्यरेतसे नमः ओम संदीप्तां गरुडध्वज स्वामिने नमः मंगलकर्पूरनीराजनं समर्पयामि गोविंदा गोविंदा ओम भद्रे नमः ओम भावनाय नमः ओम प्रभवाय नमः ओम प्रभवे नमः ओम ईश्वराय नमः ओम स्वयंभुवे नमः ओम पुष्कराक्षाय नमः ओम महास्मनाय नमः ओम अनादिनिधनाय नमः ओम धात्रे नमः ओम विधात्रे नमः ओम कृष्णाय नमः ओम लोहिताक्षाय नमः ओम प्रतत्नाय नमः ओम प्रभूताय नमः ओम त्रिप्रबुद्धाय नमः ओम अच्युताय नमः ओम श्रीमते नमः ओम श्री महाविष्णवे नमः ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम मनसूदना मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम गरुडध्वज ओम नियमाय नमः ओम यमाय नमः ओम वेद्याय नमः ओम वैद्याय नमः ओम सदा योगिने नमः नमः ओम सर्वे नमः ओम वाचस्पते नमः ओम दानवे नमः ओम अग्रण्ये नमः ओम समीरणाय नमः ओम सहस्रमूर्ते नमः ओम विश्वात्मने नमः ओम सहस्राक्षाय नमः ओम सत्कर्त्रे नमः ओम सत्कृताय नमः ओम साधवे नमः ओम जह्नवे नमः ओम नारायणाय नमः ओम नारायण नमः ओम
ओम सुचे नमः ओम सिद्धार्थाय नमः ओम सिद्धसंकल्पाय नमः ओम सिद्धिदाय नमः ओम विष्णवे नमः ओम वृषपर्वणे नमः ओम वृषोदराय नमः ओम वर्धनाय नमः ओम वसवे नमः ओम नैकरूपाय नमः ओम बृहद्रूपाय नमः ओम शिवविष्टाय नमः ओम प्रकाशनाय नमः ओम ओजश्चेदोज्योतिधराय नमः ओम प्रकाशात्मने नमः सन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरुं प्रसादलब्ध परमप्राप्य कैङ्कर्यशालिने श्रीशैलेश दयापात्रं दीभक्त्यादिगुणार्णवं हृदयं देहाख्यय तस्य दासनते पादौ शिरसा धारयाम्यहम् कृष्णवासुदेव केशव परमा தமிழ் மாலை 30 தப்பாமே இங்கு பிரசுரைப்பார் இரண்டு மால்வரை தோள் இரண்மை மேரு சமான சாரம் கௌமோதகிம் வைத்திய குலைகஹந்திரீம் வைகுண்ட வாமாத்ர கராபி கிருஷ்ணம் கதாம் சதாஹம் சரணம் பிரபத்யே దుజాం పద్మావత్యేం శ్రీం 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 శ్రీయై నమః పురోమాత్రయా తనవావృధాననతే మహిత్వన్నష్టవంతి ఉభయతే విద్మరజసో దేవత్వం పరమస్య విత్సే శుభ్రా జ్యోతిశ్చ దేవానాం తేజశ్చ ప్రభః ప్రభాస్కరో మహాతేజ దీపోయం తృణానో హవ్యదాతయే నిహోతా సత్సి బలిః లేడీ చేస్తాక నేను బస్సు అక్క செங்கல் தமிழ் மாலை 30 தப்பாமே இங்கு ராமானுஜார திவ்யாக்னா பிரதிவாசரமுజ్వల దిగంత వ్యాపిని భూనగరవాల చటకోపంత తమిళవాల కడల్ సూర్ణ మండలగం వాళ మనవరముని లక్ష్మీనాథ సమారంభం నాదయమున మధ్యమం अस्मदाचार्य पर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां यो निशं श्रवणाभुक्तिमुक्तिदं राजवस्यकरं दिव्यं गुह्यानुग्यतरं सदैव संसेव्यं मणिमादृष्टसिद्धिदं किमत्र बहुनोक्तेन भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः शङ्खवृन्नन्दकी चक्रे शाङ्गधन्वा गदाधरः यज्ञभृत्यज्ञकृत्यग्नि यज्ञभुक्यज्ञसाधनः यज्ञान्तकृत्यज्ञभुक्यम् अन्नमन्नादयेव च आत्मयोनि स्वयं जातो वैकानसामगायनः मूर्तिरनघोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः अनिग्रहकृशस्थूलो गुणपिण्डो महारथुन्दो रत्ननाभसुलोचनः अर्कोवाचशनशृङ्गी जयन्तः सर्वविजयी सहस्रमुद्रा विश्वात्मा सहस्राक्षा सहस्रभावर्तनो निवृतात्मा संवृत संप्रमर्दनः संवर्तको मन्ये अनिलोधरणीधरः शुक्राग्राय शाश्वत कृष्णो लोहिताक्षरवर्धनः प्रमोदस्त्रिकपुत्रामा पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ कन्दो गोविन्दो गोविदां पतिः मरीचित्तमनो हंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभस्सुतपा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यो सर्वजुत्सिंह सन्दा धर्माध्यक्ष कृताकृतः आत्मा चतुर्व्यूहः चतुर्दंशः चतुर्भुजः विष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णु जगदादिदः अजो विजयो जेता विश्वयोनि अन्नस्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो भगवद्भानो आदिदेवो पुरन्दरशरीरवृद्धो वृद्धात्मा महाक्षोगणध्वजः
बिर्हरिः